मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्थं मङ्गले श्री देहि मे सदा ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று இன்றுவாரம் ரேவதி வெள்ளிக்கிழமையுடன் ரேவதி நட்சத்திரம் இணைந்த நாள் ரேவதி சில கிழமைகளும் சில நட்சத்திரங்களும் அல்லது சில கிழமைகளும் சில திதிகளும் சேரும் போது அந்த நாட்கள் யோக தினங்களாக அதிக நன்மைகள் பயக்கும் தினங்களாக சொல்லப்படுகிறது நாம் புதானு சோமஸ்ரவணம் பௌமாசுனி ஆதித்ய ஹஸ்தம் குரு புஷ்யம் இது போன்ற பல பதிவுகளில் பார்த்திருக்கிறோம் அதுபோல் வெள்ளிக்கிழமையுடன் ரேவதி இணைவது சிறப்பு இந்த தினத்தில் நாம் செய்யும் பூஜை பாராயணம் தானம் தர்மம் கதா சிரவணம் இவைகள் பன்மடங்கு நற்பலன்களை தரும் சகல தோஷங்களும் விலகும் நினைத்த காரியத்தில் சாதக பலன் கிடைக்க வழிவகுக்கும் இந்த தினத்தில் நாம் ஸ்ரீ மகாலட்சுமி ஸ்ரீ வைபவலட்சுமி அர்ச்சனாஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் வாழ்வின் பதினாறு பேர்களோடு அஷ்டலட்சுமிகள் தரும் எட்டு ஐஸ்வர்யங்களையும் சேர்த்து தன்னை வணங்குபவர்களுக்கு அருள்பவள் தான் அன்னை வைபவலட்சுமி முழுமையான வைபவலட்சுமி மனதில் மனதார வழிபட்டாலே சங்கடங்களை நீக்கி சகல ஐஸ்வர்யங்களையும் தருவாள் ஸ்ரீ மகாலட்சுமியின் அம்சமான ஸ்ரீ வைபவலட்சுமி பூஜிப்பதால் கேட்டது கிடைக்கும் நினைத்தது நடக்கும் இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்ல நமது இல்லத்தில் செல்வ செழிப்பு ஏற்படும் வந்த செல்வம் நிலையாக தங்கும் ஸ்ரீ மகாலட்சுமி நம் இல்லத்தில் நிரந்தர வாசம் செய்வாள் நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ மகாலட்சுமி ஸ்தவம் அத்தவா ஸ்ரீ வைபவலட்சுமி அர்ச்சனா ஸ்தோத்திரம் श्रीपार्वती सरस्वती महालक्ष्मी नमोस्तु ते विष्णुप्रिये महामाये महालक्ष्मी नमोस्तु ते कमले विमले देवी महालक्ष्मी नमोस्तु ते कारुण्यनिलये देवी महालक्ष्मी नमोस्तु ते दारिद्र्यदुःखशमणि महालक्ष्मी नमोस्तु ते नित्यकल्याणी महालक्ष्मी नमोस्तु ते समुद्रतनये देवी महालक्ष्मी नमोस्तु ते राजलक्ष्मी राज्यलक्ष्मी महालक्ष्मी महा नमोस्तु ते वीरलक्ष्मी विश्वलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु ते मूकहन्त्रीमन्त्ररूपे महालक्ष्मी नमोस्तु ते महिषासुरसंहर्त्रे महालक्ष्मी नमोस्तु ते मधुकैटभविद्रावे महालक्ष्मीनमोऽस्तु ते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मीनमोऽस्तु ते वैकुण्ठहृदयावासे महालक्ष्मी नमोस्तु ते पक्षीन्द्रवाहने देवी महालक्ष्मी नमोस्तु ते दान्यरूपे धान्यलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु ते स्वर्णरूपे स्वर्णलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु ते वित्तरूपे वित्तलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु ते हरिप्रिये वेदरूपे महालक्ष्मी नमोस्तु ते फलरूपे फलदात्री महालक्ष्मी नमोस्तु ते निस्तुले निर्मले नित्ये महालक्ष्मी नमोऽस्तु ते रत्नरूपे रत्नलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु क्षीररूपे क्षीरदात्री महालक्ष्मी नमोस्तु वेदरूपे नादरूपे महालक्ष्मी नमोस्तुते प्राणरूपे प्राणमूर्ति महालक्ष्मी नमोस्तुते प्रणवानन्दमहसे महालक्ष्मी नमोस्तुते ब्रह्मरूपे ब्रह्मदात्री महालक्ष्मी नमोस्तुते जातवेदस्वरूपिण्यै महालक्ष्मी नमोस्तु ते आधारशल्कनिलये महालक्ष्मी नमोस्तु ते सुषुम्ना सुषिरान्तस्ते महालक्ष्मि नमोस्तु ते योगानन्दप्रदायिन्यै महालक्ष्मि नमोस्तु ते सौन्दर्यरूपिणी देवि महालक्ष्मि नमोस्तु ते सिद्धरूपे महालक्ष्मी नमोस्तु ते सर्व सन्तोषसद्रूपे महालक्ष्मी नमोस्तु ते तुष्टिदे पुष्टिदे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते राजराजार्चितपदे महालक्ष्मी नमोस्तु ते सर्वस्वरूपे दिव्याङ्गी महालक्ष्मी नमोस्तु ते चारित्र्यदिव्यशुद्धाङ्गी महालक्ष्मी नमोस्तु ते वेदगुह्येषु भे देवी महालक्ष्मी नमोस्तु ते धर्मार्थकामरूपिण्यै महालक्ष्मी नमोस्तु ते मोक्षसाम्राज्यनिलये महालक्ष्मी नमोस्तु ते सर्वगम्ये सर्वरूपे महालक्ष्मी नमोस्तु ते मोहरूपिण्यै महालक्ष्मी नमोस्तु ते पञ्चभूतान्तरालस्ते महालक्ष्मी नमोस्तु नारायणप्रियतमे महालक्ष्मी नमोस्तु ते कारणिकार्यरूपिण्ये महालक्ष्मी नमोस्तु ते अनन्ततल्पशयने महालक्ष्मीनमोऽस्तु ते लोकैकजननी वन्द्ये महालक्ष्मी नमोस्तु ते शम्भुरूपे शम्भुमुद्रे महालक्ष्मी नमोस्तु ते ब्रह्मरूपे ब्रह्ममुद्रे महालक्ष्मी नमोस्तुते विष्णुरूपे विष्णुमाये महालक्ष्मी नमोस्तु ते आज्ञाचक्राब्जनिलये महालक्ष्मी नमोऽस्तु ते पकाररे पशक्त्याभे महालक्ष्मी नमोस्तु ते हृदयाम्बुजदीपाङ्गी महालक्ष्मी नमोस्तु ते विष्णुग्रन्थिविशालाङ्गी महालक्ष्मी नमोऽस्तु ते आधारमूलनिलये महालक्ष्मी नमोऽस्तु ते ब्रह्मग्रन्थिप्रकाशाङ्गी महालक्ष्मी नमोस्तु ते कुण्डलीशयनानन्दी महालक्ष्मी नमोस्तु ते जीवात्मारूपिणीमातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्मप्रकाशस्ते महालक्ष्मी नमोस्तु ते ब्रह्माण्डभाण्डजननि महालक्ष्मी नमोऽस्तु ते अश्वत्थवृक्षसन्तुष्टे महालक्ष्मीनमोऽस्तु ते कारुण्यपूर्णे श्रीदेवि महालक्ष्मीनमोऽस्तु ते मूर्तित्रयस्वरूपिण्यै महालक्ष्मीनमोऽस्तु ते बाणुमण्डलमध्यस्ते महालक्ष्मीनमोऽस्तु ते सूर्यप्रकाशरूपिण्यै महालक्ष्मीनमोस्तु ते चन्द्रमण्डलमध्यस्ते महालक्ष्मीनमोऽस्तु ते वह्निमण् मण्डलमध्यस्थे महालक्ष्मी नमोस्तु ते पीताम्बरदरे देवी महालक्ष्मी नमोस्तु ते दिव्याभरणशोभाङ्गे महालक्ष्मी नमोस्तु ते ब्रह्मणाराधिते देवि महालक्ष्मी नमोस्तु ते नारसिंहि कृपासिन्धो महालक्ष्मी नमोस्तु ते वरदे मङ्गला मान्ये महालक्ष्मी नमोस्तु ते निलयने महालक्ष्मी नमोस्तु ते व्यासादिदिव्याङ्गसम्पूज्ये महालक्ष्मी नमोस्तु ते जयलक्ष्मी सिद्धलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु ते राजमुद्रे विष्णुमुद्रे महालक्ष्मी नमोस्तु ते सर्वार्थ साधके नित्ये महालक्ष्मी नमोस्तु ते हनुमशक्तिसन्तुष्टे महालक्ष्मी नमोस्तु ते महति गीतनादस्ते महालक्ष्मी नमोस्तु ते रतिरूपे रम्यरूपे महालक्ष्मी नमोस्तु ते कामाङ्गिकाम्यजननि महालक्ष्मी नमोस्तु ते सुधापूर्णे सुधारूपे महालक्ष्मी नमोस्तु ते इन्द्रवन्द्ये देवलक्ष्मी महालक्ष्मी महालक्ष्मीनमोस्तु ते अष्टैश्वर्यस्वरूपिण्यै महालक्ष्मी नमोऽस्तु ते धर्मराजस्वरूपिण्यै महालक्ष्मी नमोस्तु ते रक्षोवरपुरी लक्ष्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते रत्नाकरप्रभारम्यै महालक्ष्मी नमोऽस्तु ते मरुत्पुरमहानन्दे महालक्ष्मीनमोऽस्तु ते कुबेरलक्ष्मी मातङ्गी महालक्ष्मीनमोस्तु ते ईशानलक्ष्मी सर्वेशी महालक्ष्मीनमोऽस्तु ते ब्रह्मपीठे महापीठे महालक्ष्मीनमोऽस्तु ते मायापीठस्थिते देवी महालक्ष्मी महालक्ष्मीनमोऽस्तु ते श्रीचक्रवासिनीकन्ये महालक्ष्मीनमोऽस्तु अष्टभैरवस् म्पूज्ये महालक्ष्मी नमोस्तु ते असिताङ्गपुरीनाथे महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धलक्ष्मी महाविद्ये महालक्ष्मी नमोस्तु ते बुद्धीन्द्रियादिनिलये महालक्ष्मी नमोस्तु ते रोगदारिद्र्यशमणि महालक्ष्मी नमोस्तु ते मृत्युसन्तापनाशिन्यै महालक्ष्मीनमोस्तु ते पतिप्रिये पतिव्रते महालक्ष्मी नमोस्तु ते चतुर्भुजे कोमलाङ्गी महालक्ष्मी नमोस्तु ते भक्ष्यरूपे भुक्तिदात्री महालक्ष्मी नमोस्तु ते सदानन्दमये देवी महालक्ष्मी नमोस्तु ते भक्तिप्रिये भक्तिगम्ये महालक्ष्मी नमोस्तु ते स्तोत्रप्रिये ये रमे रामे महालक्ष्मी नमोस्तु ते प्रिये देवी महालक्ष्मी नमोस्तु ते शुद्ध रूपे महालक्ष्मी नमोऽस्तु ते विश्वभर्त्रि विश्वमूर्ते महालक्ष्मी नमोस्तु ते कृष्ण रूपे महालक्ष्मी नमोस्तु ते रूपे रागमूर्ते महालक्ष्मी नमोस्तु ते सावित्री भूतसावित्री महालक्ष्मि नमोऽस्तु ते गायत्री ब्रह्मगायत्री महालक्ष्मी नमोस्तु ते ब्राह्मी सरस्वती देवी महालक्ष्मी नमोस्तु ते शुकपालिनि शुद्धाङ्गि महालक्ष्मी नमोस्तु ते वीणाधरस्तोत्र महालक्ष्मी नमोस्तु ते आज्ञाकारि प्राज्ञवन्द्ये महालक्ष्मी नमोस्तु ते वेदाङ्गवण सारङ्गी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोस्तुते ते दिव्यशक्ति महाशक्ति महालक्ष्मी नमोस्तुते महा महा ते नृत्तप्रिये नृत्तलक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तु ते चतुष्षष्टिकलारूपे महालक्ष्मीनमोस्तु ते सर्वमङ्गलसम्पूर्णे महालक्ष्मीनमोऽस्तु ते दिव्यगन्धाङ्गरागाङ्गी महालक्ष्मी महालक्ष्मीनमोस्तु ते महालक्ष्मी महालक्ष्मीनमोस्तु ते यज्ञसारार्थशुद्धाङ्गी महालक्ष्मीनमोऽस्तु ते శ్రీ వైభవలక్ష్మీ అర్చన సమాప్త அனைவரும் தினமுமே இந்த ஸ்தோத்திரத்தை பாராயணம் செய்யலாம் அல்லது செவ்வாய் வெள்ளிக்கிழமைகளில் பண்டிகை தினங்களில் பாராயணம் செய்யலாம் வெள்ளிக்கிழமை வைபவலட்சுமி பாராயணம் செய்ய அனைத்து சங்கடங்களும் தருவாள் வைபவ லட்சுமி திருமண தடை நீங்கும் வியாபாரத்தில் முன்னேற்றம் ஏற்படும் கல்வியில் சிறந்து விளங்கலாம் செல்வச் செழிப்பை பெறலாம் மன நிம்மதி அடைய முடியாமல் வரும் எந்த துக்கத்தையும் போக்கடிப்பதற்கு இது ஒரு சிறப்பு ஸ்தோத்திரம் அதனால் நாம் இந்த அற்புதமான தினத்தில் இந்த ஸ்தோத்திரத்தை பாராயணம் செய்து சகல சௌபாகியமும் பெறுவோம் ஸ்ரீ மகாலட்சுமி தாயார் திருவடிகளே சரணம் நமஸ்காரம்